माणस पाणी माई माछळीन पोयेर शिको, माणस आकाशेर माई पक्षीन उडेर शिको, माणस मनक्या कंती घणो मळगो, घणो मळगो। भिने कपडा पर सोवाळ याडी। आज बेटा, आज याडी बाप बेटाती। बेटा, बेटा जोई खाले नाळी छ। पण आज जोई कोण खारो? बेटा खारो। अब बापेती बेटा जोई खारे। एक बेटा जर हेणो, तो एकलो बेटा नाळी असन, बापे नाळी केला। बापे नाळी खारो। हावा। कन केरच। हावा। एक याडी कच। कू छोड जाऊ बाळा, पेटेरो रे गोळा, कू छोड जायची बाळा, पेटेरो रे गोळा, सोनं तो लगाई चुलडा रे, मत को हमने तीटा। कू रे जाऊ बाळा, पेटेरो रे गोळा, कू छोड जायची बाळा, पेटेरो रे गोळा, सोनं तो लगाई चुलडा रे, मत को हमने। चार दनेरी याडी तांडोरी, याडी बापेती वेग कू प्यारी। चार दनेरी तारी तांडोरी, याडी बापेती वेग कू प्यारी। बोलेनी मोठी, तारे बापेती, टांगेती मारी घण वेळा रे। मत को हम, कू छोड जाऊ बाळा, पेटेरो रे गोळा, कू छोड जाऊ बाळा। सोनं तो लगाई चुलडा रे, मत को हम। तारे सारू। रंग रूप जवानी लुटाई। लुटाई, लुटाई। मग कनाई की कोनी तो दूध पराई तो रंग रूप चलो जाय। वा रे वा। 9 महिना पेटेम खाली, बापेर पेटे पर एक फाटा बांधला 3 किलो। ओन कळच काई सगळं। हा नी, हा। ए दुनिया माई एक प्रकारे 42-45 हाडका पकड तुट जात होता, प्रसूती वेदना। हा, हा, हा। मोतरा कळेच। वा रे वा। अन करतानी अतरा कळ आवजेर बाद बी वो मुंडो देखते खमत याडी चेहरा पर जसे प्रकार गुलाब फुल जाच, जो हासच रे वो। वा रे वा। प्रसूत वेदना भूल की तारे मुंडे मुंडा। अन वाज ऊंच करा। भजन कतो दुसरो तिसरो काई छेनी भिया। खरी छे। भजन कतो काई छ। तम हम मनक्या बणगे। बणगे। एरो दुसरो नाम भजन छे, एरो दुसरो नाम। भजन छे। कोण खायेन फाळी। बेटा, तोन काई आवडतो मला मालम छे रे। हा रे बाबा। तोर खायेन फळी इण मेली छु। वा, वा, वा। तोर सणार बाजी बांध मेली छु। वा, वा, वा। आजी बिजारी खोडी मेली वाटन। वा, वा। एक बेटान काई आवडतो तांडरी मालम छे, याडी मालम छे। हावनी, हावनी। बेटा, ये डोळार माई, हाव। अब अंतिम प्राण हमार जीव अटकलो छ। वा, वा, वा। तार बापेरो भरोसो छेनी। छेनी, छेनी। छेनी भरोसो तारे बापेरो। बामणो चाले गाडी गंडारो। छेनी भरोसो तारे बापेरो। छेनी बापू। पामणो छ रे घडी घंटारो। हवे, हवे। छोरा कतेसी आयो केरोच मन केरोच। एक बापेरो अंतकरण वरो जीव तार मेळो बेटा। हाव। घबरान उठो जाव छ कचो। हा, हा। हे, मार छोरा कतेसी आयो छ। हा। वोन मन देखेर छ। देखेर छ। वोन मन बोलेर छ। हा। आणि मारो अंतिम काळ कळा आवो छ। वा, वा। असे अवस्थार माई छोडन जको आज IAS, IPS मोठे मोठे लोक छ भिया। हावनी, हावनी। आज याडी बापेर केणो सांभळतानी मंदिर बांधेवाळ एकडी छ। हाव। याडी बाप जिवंतपणी नरक दकायेवाळ बी बेटबेटा छ भिया। अच्छा, अच्छा, अच्छा। कारण केच, याडी बापेन छोडन देव छेनी है आपण काचा। आणि हे समाजेर माई याडी बापेन भजेवाळो पूजेवाळो फक्त गोरमाटीच छ। अच्छा, अच्छा। आणि गोरमाटी छोडतानी दुसरो छेनी, दुसरो। एक राणे माईती बडा छोरा आलो को, काचा रे आलो को, नदी पर जर याडी जर पाणी भरन जारी वेणो। हावा। अन वचन जर कलेक्टर बेटा जर आरो वेणो। हा, हा। तो बळद छोडन आरो बेटा कच याडी। हाओ। तू वावडीन पाणी कशेन भरला, म पाळू। हा। एक हातेम कासरा, दुसरे हातेम घोडिया। वा, वा। दिला अडाणी छोरा छ। हा वा। आणि दुसरी वेळी जो IPS अधिकारी झिबी माईती हात करच, याडी जल्दी आजो, मन फोटो जायचं। अरे वा। ही फरक छ। हा। पण संस्कार, संस्कृती आणि सभ्यता छिजा पर आज शिके साके छिजा पर, हा, हा। बारूद ढिगे पर हुबे छ। अरे वा। आणि जो शिक्षण, संस्कृती आणि सभ्यता छेनी, हा, तो शिक्षण, हा, म्हणून व्यर्थ छ, व्यर्थ। कारण सेवालाल महाराज, हो, याडीरो गोदेरो उद्धार करगो। उद्धार करगो। बापेरो नाम जतुनी चांदा सूर्य आर्य ततुनी याडी बापेरो नाम अमर करियाळो सेवा भाया, पुत्र कुळी बेटा कसो रेणो असो रेणो भिया। हावा, हावा। त्रिलोकी झेंडा रेणो। हा। जे सेवालाल महाराज और याडी स्पर्श तो कोनी, वा। वो सेवा भाया वो। सेवा भाया। कसं की स्वर्गेर माई याडी फसाई, डोकरी भेटणे डिग्री आई। डिग्री आई, डिग्री। मार भेने पण स्वर्गेर माई मावचो। हा। ब्रह्मदेवेर पोथीर माई सदा सेवालाल महाराज नाम जर जुडे नी। जुडे। या, ये धरती पर जे छोरी छ, से मारी भेने छ। वा, वा। भेने शब्द वाया करू कलंक छ। ठीक छ। ज्ञानदेव शाहू राठोड, 10 रुपया भेट दच, आभारी छू। तो शेवटी, हा। तो याडी, हो। म देखो, हा। वायारी उमर ढळ चाली रे भाया, तू वाया कर रे। वायारी उमर ढळ चाली रे भाया, तू वाया कर रे। स्वर्गेरी परी नवमेरी रे भाया, तू वाया कर रे। स्वर्गेरी छोरी नवमेरी रे भाया, तू वाया कर रे। कुणसी बी वाते टेमे टेमे रेणू लागच। हा। नोकरी लागच की 16 वर्ष, 28 वेगो, 33 वेगो, 40 वेगो, नोकरी लागेनी। हा बा। प्रत्येक खाणो खायरो, प्रत्येक सीजनेरो एक वय रच, माणसेरी वयारो वय रच। हावनी, हावनी। सेवा भायान जगदंबा याडी कच रे। हो। गंडो भक्ती तो कररो कोणती, वाया तोही करला तार काया पण रे। हावनी बापू। मेंदी मेंढळ बंगला मध्ये भाया तू वाया कर रे। मेंदी मेंढळ बंगला मध्ये भाया तू वाया कर रे। आहो। मेंदी स्वर्गेरी परी। हा। ब्रह्मांडे मारी अप्सरा बी मारी भेने लागच। वा, वा, वा। तार सेती मोटो बामण ब्रह्मदेव हेणू तो पोती बी मार नाम जोडे वाळो का मन खात्री छ। वा, वा। चाल कळो को जोडे नी, भो बामणे कन जावा, भो बामणे कन। ब्रह्मदेव पोती काढन दिलो के लागो। आओ। ही माणस। हा। ही देवादिदेव। हा। देवेरो देव। देवेरो देव। रोज शंकरेरो अवतार। वा, वा। आवडा मोठो मनक्या छ, ही गोर समाजेन केशवाने मोराय सर्वायच। हा, वा। तो समाजेरो भाग्य छ। हा, हा। तो समाजेनी भगवान जन्मेन आयो जीवतो देव। हा, हो। ब्रह्मचारी सेवा भाया गयो। ओर नंतर रामराव महाराज गयो। हा। राम रहीम आशाराम भागामा ये वाते कोनी करो। हावनी, हावनी, हावनी। हमारा भाई, हा। असे संत वेगे। वा, वा। जो चांदा सूर्या धरतीर वचन रेवाळा असे संत वेगे। हावनी, हावनी। करके स्वर्गे माई। हा। ये हा। जोडावाळो निकळो कोनी। निकळो कोनी। ये स्वर्गे मारी भेनेरच बोले उचके डोकरी भेज दिली ती। हा। आणि धरती पर डिगरे। हा। आणि आते खमत पेटेर माई काळो भरागो। हो। आणि 100 वर्ष डोकरी ए धर्मणी। हा, हो। कच्छ तारो सेवा। कच्छ छ बा। गोळे घेम दूधन बाटी चोरून खारीची भेंडी। हा। मन बी जायर छ। हावनी बापू। छोडो रे। हा बा। मन देखे दो। वा वा। मारो सेवालाल कत छ। अरे वा। मारो सेवालाल कत छ। धर्मणीन के केती नी। हा। एक याडीन ओर बेटा छेनी केते खमन। हाव। जसे प्रकार पोलादेर पार तोड नाकच। वा, वा, वा। 12 हल्यारो जोर भिया केन कच। हाव रे बाप। डोकरी केनी मानेन तयार छेनी, डोकरी निकळी, डोकरी। निकळी। ए कते छी, तार मुंडे पर ईट दसा, ऊट दसा का लागो, मारा सेवा भाया बोलले तू खोट सवाब काढरी छी। हा बा। म देखूच को लागो। हा। आवडी मोठी बात। वा, वा। छोडो रे। मन देखे तो मारो सेवालाल कत छ। वा, वा। मारो सेवालाल। सुनगी ती आई, रूप बदलाई, वा, वा। अन धर्मणीन ऊ केरी छ। वा, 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 वा। कूं बेटी बाई, हा। वेंडी वेगी काई, हा, हा। तारो सेवा मरण पडो छ। वा भाई वा। तीन दनेरो कसो सूतो छ। हा, हा। तारो सेवालाल कत छ, तारो बाबालाल। कत छ। छोडो रे मन देखे तो। वा, वा। मारो सेवालाल कत छ, आहा। मारो सेवालाल। कत छ। झटके ती उठी, हा वा। बापू सामू धाटी, वा, वा। जान मुंडेरो सेला वगाडी छ। बोल, बोल। तीन वडा गादी पर कूदो छ। आहा। मारो सेवालाल कत छ, हा। तारो सेवालाल। कत छ। गावड्यान केगो तो सेवा भाया की बा मारी याडीन मत करो। हा। मारी याडीन की तो खात बेचाय। हा। तीन दाड़े में होटा आलो छा। वा, वा। पण जसे प्रकार गाव लोक तांडे अडायला लागे। हा, हा। डोकरीम 12 हजारो जोर भरागो। वा, वा। डोकरी भिजळी नी डगरगी। डगरगी। सेवालाल महाराज मुंडे पर शेला वरा नाकी। हा, हा। आणि तीन वणा गादी पर कूदन काई वरो समास लेलदो। वा, वा। जे सेवा भायान ओर याडीरो स्पर्श जमो कोनी। हाव। आवडी मोठी, मोठी, मोठी। हा। आवडा मोठो तप। वा रे वा। आवडा मोठो भाया। वा, वा। अब तो कोई भी देवळे मुंडक नाचरी छ। हाव नी हवे। आणि नाचेवाळीपेक्षा नचावाळी घणी मोठ छ। हा वा। पण मस्त विनम्र अभिवादन आणि मनपूर्वक आभार आणि शतकोटी सादर प्रणाम आणि संत सेवालाल महाराज यांचे तुम्हाला आशीर्वाद म्हणून चरणेम अर्पण करू छु। वा, वा। जे असो धार्मिक कार्यक्रम आहे। अरे वा। असो धार्मिक कार्यक्रम। हा, हा। कारण, हा, ये भजनेर ऊपर हमारा मोतीराम चव्हाण जी, हमारा भजन प्रेमी, 20 रुपया भजन करच, बक्षीस दच आणि हमारा उत्साह के एक प्रबोधन कररोच केताणी, एक सन्मान केताणी ये पिसा काही अर्थ छेनी भिया, तम हमारा भजन सांभळे, ईच घण मोठ बात छ। आणि कोणसे चाले भजन? अब देखो, तो वायार माई तमेन चालाच लागत। हा। का ऊ चाल हमार सेवा भाया भजन चालाच लागेन काई? हा। कुणस चाल छे गीत गायला आपण? कुणस बा? बहारों फूल बरसाए, मेरा महबूब आया है। अरे वाह। मेरा महबूब। छोड़ो रे मन देखे तो मारो सेवालाल कत छ, मारो सेवालाल। कत छ। असे वेंडर भिया। आओ। अब हमारो समाज, हा, 4 वाजरे आणि कार्यक्रम कसे म्हणायला मला की माटी बापर दात खाऊ शकते। हा, तो, हा, असे पद्धतीती मन बी जायेर छ, तमेन बी जायेर छ। तमार काम कतरा किरकोळ छ, कतरा महत्व छ, मालूम छेनी। मार तो नोकरी जोर ऊपर छ। दाड़ी के घर जर पडती जायेन लगी तो भिया, तमार आशीर्वादेती, तमार शुभेच्छाती हम जे चालरो छु, कदाचित, हा, हमें टर्न करू पड़े। हा। कलयुग घणो भंडार भाई, सेवालाल महाराज। हो, हो। ई सेवा घडी हमारा हाथेती महाराज नामे, ई कलयुग छ, ई कली। 16 वर्ष छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्य स्थापना करायचा। हावा। 16 वर्ष ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरी लेखत। हा, हो। 11 वर्ष सेवालाल महाराज भीमा नायकेर हातेन लिखलेन ढोर चरावच। हा, हा। आणि आबा हमारा 11 वर्ष छोरा। हा? हा बा। कुरे जाऊं छोरी, हा, कुरे जाऊं प्यारी, तोन म छोड़न, कुरे जाऊं प्यारी, तोन म छोड़न, दाढ़ी हळद की बोलो रे, कोनी जाऊं तो, ओहो, कोनी जाऊं तो। बाप IAS, IPS येन शिकारोच। हा बा। खेत सारेती लगाडरोच। वा, वा। घाम काढरोच, स्वतः फाटले चप्पल पेरोच, तो सूट बुटेम घालरोच। वा, वा, वा। आणि काई करोच? हा। 15 वाया छ। हा बा। 40 मुंडे। 40 मुंडे। 15 वाया किदो छ रे, 40 मुंडो वेगो छ। हर काई पकडून शब्दात पाठ करोच करे हम। हा, वा। मुन्नी बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए, सबने करो। वा, वा, वा। अगर छो ना? हा। इसे भलती सलती वाते छ भिया। अच्छा, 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 अच्छा। 15 वाया। हा। हर काई बकरो निंदेम। वा, वा। तेरो मुन्नी वेगी बदनाम। वा रे वा। शिलारी जवानी बिटो। कलयुग छ, आपणी वाते का केरे छा? हा। तुलना मग लेरे छा। एक हमारो सेवा भाया, हा, 11 वर्षे ढोक चढावच आणि भीमा नायकेरो बुढापणे काठीरो आधार बनेच। वा, वा, वा। हमार बेटा हमार आधार कना पड़े, कना। पड़े वाले। अब देशी आणि बियेरो काळ छ। हावनी, हावनी। याडी बापेर श्रीमंती पर देशी, हा, लाडती विदेशी, वा, वा। शेवटी हातभट्टी। वा रे वा। शेवटी उकडगी ताटी। वा, वा, वा। हा, वरती पर्याय छे। पछ? हा, वा। वाया नातरा सगाईरे माई। हा, वा। तीज त्योहार वरे शिवा छेनी। छेनी, छेनी। केरे शिवा छे? अरे वो जेरे वायाम जे जास्त दारू परावच, ओरो वाया सेती आचो छ। हावनी, हावनी। भरपूर आचो करतो। अरे केरचा भाई बे बी काई करू बेटा, ढुंडे खुदी तो हातालच रे। हा, वो पेनारी दोघी खुदी ती तो कोणीच पिती बिचारी हो। अच्छा? हा। अब तो भिया, हा। बाई कतो हो। लक्ष्मी छ। लक्ष्मी। बाई कतो भोजन कतो अमृत छ, प्रसाद बनच। बनच, बनच। बाईरो, आप सूर्य, आप विज्ञान सुद्धा केला गो, डॉक्टर केला। हा। जे आनेन सूर्य प्रकाश छिपच, हा। जे आनेन वाळ छिपच, वा। जे आन चुले पर वच, हा। वो जेवण का वो प्रसाद छ। हा। आणि वो चुले पर पड़ेवाळा खीर खाताने कौशल्यान राम। आणि ही भोजन हमार गोरमाटी चुले पर बनच। हा। आणि ही गोरमाटी संस्कृती छ। हावनी, हावनी। अब बाबा? हा। अब कच? कच बापू, कच रे बस। येथे चुलीवरची भाकऱ्या मिळेल। हा वा। येथे डवारा भोजन मिळेल। वा, वा। अब ही चालू छ। हा, चालू छ। कारण की भिया हो। आबा, हा। जे चुले पर सकी सकाई बाटी आणि हंडी मायरो नंगाण खादो छ। हा। ऊ डोकरा 100, 125 वर्ष बचरो छ। बचरो, बचरो। प्रेशर कुकर आणि फ्रिज मध्ये जे खारो छ, 40-45 मध्ये डावा डवल छ। हा बा। इम्युनिटी पॉवर की, प्रतिकार शक्ती डगरगी। हा बा। आज एक बाई जर बाळापण करून तो दवाखान्याचा इलाज छेनी। छेनी, छेनी। कारण का? हा। इसे तमार लाइफस्टाइल जे बदलगी छ, वरो परिणाम छ, वरो परिणाम। कारण के पणारे बाबा की मगूज केरो। हा। अब एक महाराज के म्हणे, सरपंच केरो, आपला समाज जरूर सदरे। हा। जना केरो तो। हा। फक्त माल छोडेन जाय गेला। हा। मोठ बियर देसी ती रम छ रे, हा। हे मकदरा को दम छ रे। मोठ बियर देसी ती रम छ रे। मोठ बियर देसी ती रम छ रे। बियर शरीरेन भारी। निशाणी सावकारेरी। बियर पिणं लागला, छोरान दारू पिणं शिकाय पद्धत। हा वा। ही सावकारी निशाणी छ। हा। बियर शरीरेन भारी, खरे सावकारी। हा। निशाणी छ रे सावकारेरी। देख रे बा। जेरो खिसो हमेशा गरम छ। मोठ बियर देसी रम छ। हो। ओसी ओटी जीरा नाकी पार। ओ बार में गोरे घर सारे। हा। शेवटी बाई एकच ब्रँड मालम छ। एकच मालम। पियाकाच मूत तू। हा, वत्राच केवाळणी, पण काही दुसरो कसं? कोनी मग ओसी, हायवाळ, पियर, सिग्नेचर पितो छे? हा। वो एकच मालम छ रे। हा। ओसी ओटी जिरा नाकी पार। वा, वा। बरबाद वेगो घरदार। हा, वे। केरी बाई अब निशा मुते। मोठे दिये राधे। करण केरच, समाज व्यसनीती घणम जायच। हा। फॅक्टरीन जावा मनक्या 1 लाख रुपया पाडच। हा। मर्यामा, मतराल, हा, साथी आसराई, डोकरार गोठ। हा वा। अतरा भरन 50,000 देव करच। करच, करच। का तो पिसा मजा आवतो। हडातोडी अब से कार्यक्रम बंद वेगेच तिसरे दाड। हा। हनुमान करमत कचो, बिचारी माटी मरगो छ। हा बा। के बीर मरगी छ। मरगी छ। और हमार ठाकुर आठवले सारखो माणस कच, हनुमान करमत लागो। हा। तीन चार छोडून कच। हा। पछ अतरी रीती रिवाज तम समाळेवाळा लोक बाकीरी का छोड दिनी? हा। ईज पुरी ईज। हावे। वो कारी कोनी? हा। सगासेण कतरा मस्त मेळे मदती बाकीरी वाते करते ते, वो कारी कोनी? हावनी, हावनी। अरे तम सहज भी नाका सुरुवातीन जो घरेन गे, हा। एखादी नक्ता करे सारू, तो हा। कसरा दिवशी हमारे वाते आकाशेती पडी पुरतळ होती भाजी, सगासेण विगे राजेर नाय। वा, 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 वा। पचा दादा भोजेर सभा, पचारे जगत सगळ कचेरी रामेर नाय। वा रे वा। पचारू लाख अन पचारू 1.25 लाख, दम तो द्या भेद मुलाखत, भाई सरसी कचरा काही के। हा, हा, हा। वा रे वा। हा? के बापू? एक देखो। हा। सगासेण, एक तो वाट कांटार, एक तो वाट माटी। हा रे बाप। कांटार वाट भांजाय, माटी रेजाय नाय। हा, हा। सगासेण, सगासेण, मेल खावा टोपर नाय, वचेरा खावा ठोकर नाय। वा रे वा। ये कडी भी भुला गया बेटा। हा वा। गोटेन सदा केयो। हा। कडे आवडा बकरा, लुंगे आवडा हळका, चणा आवडी गोटी। हा। नके आवडा माप। हा। दारू कतो पंच भाई वालो, पडो डबार माई, फरो सवार माई नाय। वा रे वा, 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 वा। चणा आवडी गोटी, कडे आवडा बकरा, लुंगी आवडा हळका। वा, वा, वा। पूछो ना पूछो जो बकसीस करलो केवो। हा। मळो तो आगो के, न मळो तो आगो के। हा, वतरा। पण अब मळो कोनी, आते केसे हळकारी से। हा, वा। हा। गुंडिया हळका मळो कोनी करी कितना। मळो कोनी, बाता बात पड जाव। कारण केच? हा। तांडो चालेनी नाय केरे बिना। तांडो चालेनी नाय केरे बिना। नायको चालेनी नाय केरे बिना। तांडो चालेनी नाय केरे बिना। होळी दिवाळी रे करी छे। गुरु गुरु नायकेरी फेरी छे। होळी दिवाळी री करी छे, नायकेरी फजिती देखो तम। घर घर नायकेरी फेरी। हा, पिसा मांगणूच लागे तो। हा, साहब तो रे। हा, वा। हा। हा। खाय ना क्या कला? हा, या। जना नायक लागो। हा। तांडेवाळेरी खोड जाए कना। तम पिसा दोनी रे बोटी खाए बिना। नायक चालेनी नायकणे बिना। नायक चालेनी नायक। तम पिसा दोनीर बोटी खाए बिना। हवा, हवा। कतरा परेशानी नायकेरी छे? 200 आटो छ न से भोगलार ऊपर नजर छे। हावनी, हवा। एम देखणो लागो गला। हा, हा, फेर, एक एक पीछे पिये ना वाचा। लारे वरीन घणो नाही घोळ करी सकला भाई। हा। आप काही जाय तू सकला। भवना जाय। अंबालाल गोविंद जाधव बी सकला। आज तो हा। हावनी, हा। हे? हा। नायकण काई केरी मालम छे? काई केरी छे? नायकण कर कर कर, नायकण गोळ नायकण काय हो? नायकण कर कर कर, नायकेती रोज लढ रही। तू नायकी कीदो छी रे कना कना। तू नायकी कीदो छी रे कना कना। तारो ठालो भोगो ना सरोई बिना। नायक चालेनी नायक। नायक चालेनी। तांडो चाले नायक। नायकेरी बिना, नायक चाली नायकणी बिना। हा, नायकणी बिना। अतरा वाला तंबाखू, मुमाकू से भरले कारण हारो कर, जावलो कर, हे! हा, राणी। दी शेरा टोले को तम तांडेवाळ, हा। एक बाटी आटो 46 सारा काढे कोनी, काही नाही की करीस तू। हा, बरोबर केली नायकण। गुटखा तंबाखू खा। हा, वा। मग? हा। बाटी माटी मनक्या व्यसन कर। कर, कर। शंकर भोळो भांग पीदो। हा। कमी पीलो भा, कमी जास्त। हावनी, हावनी। पण पार्वती कना पीदी भा? हा, कोनी पीदी। हा, एक मुंडो तपासो तो। हा, वा। बाई काई छ। हा। हं? छ, छ। बाई कतो आदिशक्ती छ। छ, छ। स्वच्छतार प्रतीक छ। वा, वा। सुंदरतार प्रतीक छ। वा, वा। स्वच्छतार प्रतीक, सुंदरतार प्रतीक, संतुष्ट स्त्री खऱ्या लक्ष्मी छ। वा, वा। लक्ष्मी मुंडे मध्ये भात भरत तमाकू हेणो तुम्हारी आणि पाना सती भोग दवाई लगाड देती। हा, वा। ये तर ब्रह्म छ, आता अन्न खुशी छ, आणि ये माई भोग लगाणं लागत छ, तो प्रसाद बनत छ, वर माई थुकरी जात। हा। पच, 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 पच। डाळो हात आंग करन मेजर साहेब। हो। हा। गुटखा तंबाखू का खायची, भारी आसो बुडो देनाई। गुटखा तंबाखू का खायची, भारी आसो बुडो देनाई। ए, किती फंटर झाले दुखेरे। तंबाखू दिवसे थंडगारे। केळी खाल्ली, हा। मोती खाल्ली, खाल्ली। मतरी खाल्ली, खाल्ली। पाच पाच दात बचाडली दिके लागो। बचाडली, बचाडली। मैं तसे चपटी घाण पकडू दिके लागो। हा वा, हा वा। पान खान पोतळ्या शिडायला। अरे वा। आणि हमार लक्ष्मी मुंडेर माई। हा। जर सारी मनकर कचरो जर आतो हेणो, हा, हो। तो घरे लक्ष्मी कती रेवाच कती? रेवाच। पांडू खातानी न दात रंगायची। गुटखा तंबाखू का खायची? बाटी करती हाकार माटीने। लागीस मने। थुक चुले माई भोग लगायची। गुटखा तंबाखू का खायची? आहा। लागो। मग तो बाटी मसाळ रुचि लागो, हा। लागो छ। हा। तू एक दी तीन खाणी मसाळ का लागो, एक दी खाणी तू लेला का लागो, एखादी खाणी मार मुंडे मग छोकरीच का लागो। वा, वा। मग मुंडो फाडूची तू घाल का लागो, असे बी कत राख सरी ना। हा, ते बराबर नी हात। अब थुकेन कत जावळाचा भेबरो भरावगो। हा। पाणी मारची ही छडको। हा वा। कच? हा। जे लक्ष्मीना पण आदिशक्ती रूप। हा। बरं। तुलना कराचा होतो। वा रे वा। भू। हा। असे पद्धतीने घरे वर्तन करले, तमको हमार घरे माई आव बरकत काय रीच। हा। हमार घरे माई भेन का रकुंती? काय रे? अनेक कारण भिया, हा। ही अशी शक्ती विपरीत काम करायचं आणि करताना असं प्रकार व्हायचं। वा वा। धनी गोणी करा रे चाहत। दारू पिरेस भीनो बोबाटे। वा, वा। धनी गोणी करे साट। हा वा। दारू पिरेस बिन बोबाट महाराज। वा रे वा वा। मग केरो? हा। माटी तो दाळा हाटेम सुद्धा चालू राहतो। चालू राहतो। जळकोट हाटेम माई, दाळा माव मार म्हणजे माटी बाजू पड जाय माटी। हा रे, हा रे। बाईन काही येऊ। ई तो सुद्धा, ई टेढो टेढो चालू राहतो, पण ये बाईन कटरी टेढ टेढ कदारीच भाग लागो। हावा, हावा। धणी गोणी करे झाट। हा। दारू पिरेज बिन बोबाट। वा रे वा वा। पच खरियान बोली बोलायची। गुटखा तंबाखू का खायची? हा, कतरा आई से भैया। हावा। आज बाई आणि माटी भलन दारू पियेला। पियेला। बाई माटी व्यसन करेला। आणि सेवाभाया कोण माटीच केला? हावनी, हावनी। सेवाभाया आम्ही तारलं रे। हा। जना कळजेर माई थर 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 वच। हा। जना छातीर माई सन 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 वच। वा, वा। या भगवान या सेवाभाया करता। हा, जना हरला। लारती छे। हा, छे, छे। लारती छे। हा। कारण केच भिया। आओ। सुख में सुमरन सब करे, दुख में करे न कोय। वा, वा। सुख में सुमरन करे तो दुख काय को है? हा, वा। कबीर कच। हा। पण सुखेम जर सुमरन जर करते हुए तो दुख वेळो का हो? हा। सुखेम भी वोज मस्ती ती नाम लो, हा। दुखेम भी वोज मस्ती ती नाम लो। वा रे वा। तो तमार घरे में दुख आयेज वाळो का हो? हा, आयेज नी। पण अब, हा। काय बस भिया, हा। हमारो घर लढाईरो आखाडा है। हा भैया। हमारो घर पापेरो। नरक वेगो। अरे वा। आणि हम सेवा भाया आजो कोनी केरेचा, सेवा भाया कना वाळो छ। कना, कना। अरे सर्व जास्त आपण बढाया छेनी। हा, वा। हमार नीतिमत्ता कतरी की छ। हा, हा। न्याय नीती कतरी की छ। छे, छे। सगाई एकेती भडा, हा, वे। दुसरेती साखरपुडा, वा, वा। आणि वाया माई तिसरो जोडा। हा, वेरोच नी, चालू वेरोच। हा? हा, वा। चालू छ। सगाई कोनी? हा, अच्छा। करण मार्गी छ। हा। मोबाईल पर सगाई वेगी। वेगी, वेगी। मोबाईल पर तुडगी। तुडगी। काई दोष होय याडी बापीरो? काई छे। असे पद्धतीला हाळ वेरेचा हाळ। देसी विदेशी पिले। जगत माता जगत जननी नंबर कार्यक्रम समाप्त करायचा। देखो, मनक्यारे जीभ पर लाखो शब्द लडखडात हिंडच। हा। काही शब्द घसरन पड बी येणो, हा। तमार पवित्र नगरेर माई, हा। तो तमारे एक अज्ञान बालक मोटे होणो तो तमारे एक पामर समजतानी।